भाषा भोजपुरी के नया स्तर बुझाता, भाषा भोजपुरी के नया स्तर बुझाता। कुछ करना उपैया भोजपुरी के नैया डूबल जाता। कुछ करना उपैया भोजपुरी के नैया डूबल जाता। गायत्री भिखारी ठाकुर रहे एगो नाम हो, केहू अश्लील गा के करे बदनाम हो। गायत्री भिखारी ठाकुर रहे एगो नाम हो, केहू अश्लील गा के करे बदनाम हो। तब के गीतिया केहू के ना सुझाता, तब के गीतिया केहू के ना सुझाता। कुछ करना उपैया भोजपुरी के नैया डूबल जाता। कुछ करना उपैया भोजपुरी के नैया डूबल जाता। काका धुराम रच के गईले इतिहास हो, लागे भोजपुरी के अब होई जाई नास हो। हाँ, काका धुराम रच के गईले इतिहास हो, लागे भोजपुरी के अब होई जाई नास हो। कृष्णा बयार काहे देखिए विधाता, कृष्णा बयार काहे देखिए विधाता। कुछ करना उपैया भोजपुरी के नैया डूबल जाता। कुछ करना